नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। द खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के गाना ब्रांडेड लइका के बारे में, जोना के आज सुबह रिलीज़ करे के पूरा तैयारी रहे, लेकिन कल रात के ही अखिलेश कश्यप जी जानकारी देले कि कुछ तकनीकी कारण से कुछ खराबी आ गई बा, जोना कारण गाना आज रिलीज़ ना हो पाएल। और फाइनली जोन बा गाना वो आप सब खातिर नया रिलीज डेट अनाउंसमेंट कर दिया गया बा, जो कि बा बिहान के यानी कि 8 तारीख के आप लोगन के बीच में ये गाना फुल ऑडियो सॉन्ग में आई। जी हाँ, अभी गाना के वीडियो शूट ना भइल बा, यही चलते अभी वीडियो ना आई, सिर्फ और सिर्फ ऑडियो आई। और बिहान सुबेरे आप लोगन के अन्नपूर्णा फिल्म्स यूट्यूब चैनल पर ऑडियो सुने के मिल जाए। तब खूब प्यार आशीर्वाद है। हम बाकी कुछ लोग जोन बाड़े ई संगीत के जोन डायरेक्टर बाड़े जेपी तिवारी, उनकर विरोध करत रहे, काहे से कि खेसारी फैन नाराज बाड़े। कुछ दिन पहले जेपी तिवारी जोन बाड़े उ खेसारी जी के विरोध में एगो गाना गावल गए रहे, वो में म्यूजिक दिले रहे है, तो काफ़ी फैन नाराज बाड़े। पर आप लोग का सोचा था नहीं, कमेंट में ज़रूर बताई। और का म्यूजिक चेंज करे के चाहिए कंपनी के कि ना, अपन राय कमेंट में दी। हम मिलम आप लोगन के एगो नया खबर में नया वीडियो के साथ। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।